का ए सीजन माही के मैजिक ना देखे के मिली। सीएसके के टीम जकरा कमबैक सुपर किंग्स कहल जला उ कब कमबैक करी। पिछलका मैच में कॉनवे के वापसी भइल, लेकिन उहो वापसी चल गए आउट होके। सरपंच साहब तो मैदान में आ गए, लेकिन गांव के जिम्मेदारी के संभारी। तो ऐसने कहानी केकेआर के भी रहल बा। ऊपर के बल्लेबाज लोग के रन बनावे के पड़ी। आज सबसे महंगा खिलाड़ी ऋषभ पंत तहरो बैट चलावे के पड़ी। इस सब चर्चा में बात हुई आज के वीडियो में। है रनदारी तो सबके भयला जब रन मशीन मैदान में रहेला। माही भैया जब मैदान में आवेलन तो गेंदबाज लोग के टीडीएस काट देवेला। सब केहू के गोड़ छू के प्रणाम। आज मंगर है, मंगर के दिन डबल डोज के वार मने डबल हेडर मुकाबला। हमरा पता रह रहुआ सब कहब जा कि ना इत अतवार के होखेला, शनिचर के होखेला, लेकिन पिछिलका अतवार के रामनवमी के चलते एगो मुकाबला के शिफ्ट कई गई रहे। तब सीधा बात कर ले जाओ आज के दोनों मैच के बारे में। पहल का मैच कलकत्ता नाइट राइडर्स बनाम लखनऊ सुपर जायंट्स और दूसर का मैच पंजाब किंग्स बनाम चेन्नई सुपर किंग्स। एक एक करके बात की जाए तो पहले शुरू कर जाओ केकेआर बनाम एलएसजी के मुकाबला से। एक दिने रहाणे के केकेआर तो दोसर का दिने एलएसजी के पंत के टीम करी पलटवार। अब सबसे बड़का कहानी ये बा कि पिछलका साल 2024 में केकेआर के टीम लखनऊ सुपर जायंट्स के दोनों मैच हरौले रहे। जब ये दोनों टीम के टक्कर पिछला बार वही रहे तब केकेआर के टीम 235 रन बनौले रहे और मुकाबला के 98 रन से जीता रहे। अब इस सीजन में बढ़िया बात ई बा कि दोनों टीम अपन पिछला मैच जीत के आ रहल बा। हेड टू हेड बात कर ले जाओ तो ये दोनों टीम के बीच 5 गो मैच भइल बा, जोनों में 2 गो केकेआर जीतल बा और 3 बार एलएसजी के टीम जीतल बा। ये मुकाबला कलकत्ता के घर ईडन गार्डन में बा। पिछलका मैच में देखनी जाके पिच तनी सा स्लो लोकल स्पिनर लोग के मदद मिलल तो इहो मैच में यह संभावना बा कि स्पिनर लोग के घिर नहीं घूम सकेला। लेकिन ईडन गार्डन के इतिहास ई कहता 190 के ऊपर के स्कोर 19 बार बनल बा। तो एगो आंकड़ा और बा कि 150 के कम के स्कोर भी 27 बार बनल बा। पिछलका मैच के छोड़ दिल जाओ तो उम्मीद यह रही कि पिच बैटिंग फ्रेंडली लौकी। अब कौन कौन बल्लेबाज लोग भौकाली मचाई हैं। सुनील नारायण पिछलका मैच में बढ़िया शुरुआत दिले, लेकिन इनकर आंकड़ा एलएसजी के खिलाफ बहुत बढ़िया बा। हालांकि 5 मैच में 131 रन बनौले बाड़े, लेकिन स्ट्राइक रेट लगभग 200 के बा। तो वह टीम के बवंडर रिंकू 5 गो मैच में 129 रन बनौले बाड़े, इनकर स्ट्राइक रेट भी 190 के करीब बा। लखनऊ सुपर जायंट्स के सबसे मरखा बल्लेबाज निखिलस पूरन 10 मैच में 270 रन और स्ट्राइक रेट 150 के ऊपर। तो वह ऋषभ पंत अभी तक बैट इनकर शांत रहल बा, लेकिन केकेआर के सामने इनकर बल्ला गरज सकेला। 16 गो मैच में 385 रन बनौले बने ऋषभ पंत केकेआर के खिलाफ और स्ट्राइक रेट भी 147 के बा। अब कौन कौन गेंदबाज लोग गर्दा उड़ाई हैं। एलएसजी देने से रवि बिश्नोई पे एक बार फिर से जिम्मेदारी हुई। दिग्वेश राठी इलई का बड़ा प्रभावित केले बा। एक बार फिर से टीम इंकरा से उम्मीद करी कि विकेट निकाल के देश और फिर आवेश खान ये पिछलको मैच में बढ़िया गेंदबाजी कैले तो फिर से वह उम्मीद हुई कि आव केकेआर के बल्लेबाज रोक के दिमाग पेरा। तो वह केकेआर देने से स्पिन टू विन फॉर्मूला इस्तेमाल करिए। अजिंक्य रहाणे, सुनील नारायण और वरुण चक्रवर्ती के ऊपर सबसे बड़का जिम्मेदारी रही। मैच के आमना सामना में खाली एगो खिलाड़ी पर नजर रही। केकेआर डेथ ओवर में जेकरा ऊपर निर्भर रहेला वो बाणे आंद्रे रसल। आवेश खान रसल के अभी तक आईपीएल करियर में 3 बार आउट केले बाणे, तो ये हिसाब से रसल के सोचे के पड़ी। इस मैच में रिकॉर्ड के घंटी कह रहल बा कि शार्दुल ठाकुर के 100वां मैच हुई टाटा आईपीएल के। रिंकू सिंह के 46 रन चाहिए 1000 रन पूरा करे खातिर टाटा आईपीएल में। तो वह अगर पूरन 30 रन बना ली है तो इनकर 2000 रन पूरा हो जाए टाटा आईपीएल में। अब रहुआ सबसे यह सवाल बा आज के मैच के कमेंट करके जरूर बताइए जा कि का पंत आज वापसी करी है, का आज पंत के बल्ला गर्जी, का निकलस पूरन जे तगड़ा फार्म में बाड़े आजो फिर गेना के रॉकेट बनाई है। अब पन्ना के पलट दिल जाओ। डबल डोज के दूसर का मैच पंजाब किंग्स बनाम चेन्नई सुपर किंग्स। एक दिने पंजाबी शेर तो दूसर का दिने सवा शेर मने माही भैया के बात करता नहीं। अभी तक सब केहू के वो सवाल रहल बा कि पिछलका मैच में महेंद्र सिंह धोनी के ऊपर मौका मिलल, अइलन बल्लेबाजी करे खातिर मैच फिनिश ना कैलन। लेकिन एक बार फिर से वह सवाल रही बाकी बल्लेबाज लोग से भी जे ऊपर बल्लेबाजी कैलस कि का वो लोग तेजी प्रदान कैलन जा। विजय शंकर 50 बनौले, लेकिन वो 50 कोना काम के जब टीमें ना जीतल। सीएसके के पिछलका 2 मैच के हार बता रहल बा कि चेज करे में ये टीम लड़खड़ातिया। चेज सुपर किंग्स भी कहल जात रहे, चेन्नई सुपर किंग्स के कमबैक सुपर किंग्स कहल जाला, लेकिन अभी वो कमबैक के इंतजार बा। पिछलका तीनों मैच में हार मिलल बा सीएसके के। आरसीबी, आरआर और डीसी ये तीनों टीम के खिलाफ
चीज करत खानी सीएसके के हार मैंने एकदम ना घोटाई सोचला पर लेकिन वे दूसर का तरफ पंजाब किंग्स सब केहू कहत रहे कि टीम कमबैक कैले बिया। श्रेयस अय्यर के जब से कप्तानी मिलल बा सब कुछ वैसे ही चलत रहे, गाड़ी पटरी पर चलत रहे, लेकिन अचानक जैसे ही पंजाब मेल राजस्थान के रास्ता में पहुंचल तो वहीजा डिरेल हो गई। पिछिलका मैच में राजस्थान के खिलाफ 50 रन से हार मिलल। अभी दोनों टीम अपन पिछिलका मैच हार के आज के मैच में जीते की कोशिश करी। मैच जीते खातिर सीएसके के बैटिंग ऑर्डर पर काम करे के पड़ी, सब केहू के पता चल गई बा। टॉप ऑर्डर और मिडिल ऑर्डर बहुत मजबूत बनावे के पड़ी। हेड टू हेड बात कर जाओ तो पंजाब किंग्स और चेन्नई सुपर किंग्स के बीच अब तक 30 गो मैच भइल बा। 16 गो सीएसके जीतल बा तो 14 गो पंजाब किंग्स जीतल बा। लेकिन पिछला 5 मैच में पंजाब किंग्स के दबदबा कायम रहल बा। 4 गो मैच में जीत भेटाइल बा। पंजाब किंग्स की टीम अपना घर में खेली। अइलो के घर में आंकड़ा ठीक नहीं के इहो सीजन के पहिल का हार अपना घरे में मिलल। न्यू चंडीगढ़ स्टेडियम में पंजाब किंग्स सीएसके के खिलाफ ये मुकाबला खेली। अब पिच पर तरन बनी, लेकिन बल्लेबाज लोग के सोच समझ के खेले के पड़ी। पंजाब किंग्स जोन गलती कैले पिछिलका मैच में अगर वो लोग ऐसने गलती के दोहरैयन जा तब फिर हार मिली। तेज गेंदबाज के मदद मिली विकेट पर। हमनी के देखबो कहीं जा पिछिलका मैच में जोफ्रा आर्चर जब गेंदबाजी करे खातिर अइलन तब फिर शुरुआती बल्लेबाज लोग के हवो ना लागल। पिछला 10 मैच में 99 गो विकेट तेज गेंदबाज के मिलल बा, खाली 39 गो विकेट स्पिनर के मिलल बा मैदान में। अभी मैच में कौन कौन बल्लेबाज के भौकाली चली। सीएसके के खिलाफ पंजाब किंग्स के नए का कप्तान श्रेयस अय्यर 13 गो मैच में 290 रन बनौले बने। मैक्सवेल के आंकड़ा बहुत बढ़िया बा सीएसके के खिलाफ। 14 गो मैच में 380 रन और स्ट्राइक रेट 190 के। पिछिलको मैच में मैक्सवेल आके ताबड़तोड़ खेले के शुरू कैले तो हो सकेला कि मैदान से प्रेम हो गई लोगों और फिर आज के मैच में मैक्सवेल गर्दा उड़ावस। ऋतुराज गायकवाड़ के पंजाब के खिलाफ 8 मैच में 241 रन बा तो वह शिवम दुबे 8 मैच में 151 रन बनौले बाड़े, स्ट्राइक रेट 150 के लगभग। अब कौन कौन गेंदबाज लोग गर्दा उड़ई हैं जा। अर्शदीप सिंह सीएसके के खिलाफ 7 मैच में 9 गो विकेट। चहल के 17 गो मैच में 19 गो विकेट मिलल बा, लेकिन इकोनॉमी एंकर बहुत बढ़िया बा, 7 से कम बा। सीएसके के तेज गेंदबाज खलील ई तगड़ा फार्म में बाड़े सीजन, अपना गेंदबाजी से सबके प्रभावित करत रहे। पंजाब किंग्स के खिलाफ 10 मैच में 13 गो विकेट मिलल बा अभी तक खलील के। स्पिन डिपार्टमेंट में अफगानी नूर सीएसके खाती है सीजन के कोहिनूर नूर अहमद के गेंदबाजी बहुत बढ़िया रहल बा। पंजाब किंग्स के खिलाफ 2 मैच में 4 गो विकेट, लेकिन वो कहानी तब रहे जब ही जीटी खाती खेलत रहन। अब देख ले जाओ आमना सामना। ऋतुराज के सामने अर्शदीप के गेंदबाजी के धार लोकल बा। 6 गो मैच में खाली 35 रन बनौले बने या अर्शदीप इंकरा के 3 बार आउट के लिए बने। वह आमना सामना रही मैक्सवेल आज दूसर का देने से जब अश्विन गेंदबाजी करी है। भले मैक्सवेल के स्ट्राइक रेट अश्विन के सामने 200 के रहल बा, लेकिन अश्विन मैक्सवेल के 3 बार आउट के लिए बने। इस मैच में भी रिकॉर्ड के घंटी बाज रहल बा, लेकिन उससे पहले रउआ सभी चैनल के सब्सक्राइब करी जा, शेयर करी जा, बेल आइकन के दबाई जा। आ क्रिकेट के ज्ञान, टाटा आईपीएल की जानकारी हम रउआ सब तक ऐसे ही पहुंचावत रहब। रिकॉर्ड के घंटी कह रहल बा कि पंजाब किंग्स के एगो तगड़ा ऑलराउंडर मार्कस स्टोइनिस के 100वां मैच हुई टाटा आईपीएल में। सीएसके देने से डेवन कॉनवे 63 रन दूर बने अपन 1000 रन से टाटा आईपीएल में। आज के मैच के रोचक जानकारी का कह रहल बा। पंजाब किंग्स के पावर प्ले में बल्लेबाजी बहुत तगड़ा रहल बा। 11.3 के रन रेट से बल्लेबाजी कैले बाड़न जा इस सीजन में। तो ये लोग के सबसे बड़का कमजोरी बा कि घर के मैदान में दर्शक के शोर में ये लोग एकदम उजबुजा जालन जा। 15 गो मैच में खाली 2 गो जीत मिलल बा, 13 बार हारल बाड़न जा। अब समय हो गिल बा प्रेडिक्शन के। पहिलका मैच में हमरा लगा था कि लखनऊ सुपर जायंट्स के जीत मिली और दूसरका मैच में चेन्नई सुपर किंग्स जीत के साथ आगे बढ़ी। और वो सब खाती मैच के यह सवाल बा कि का सीएसके के टीम वापसी करी कि का पंजाब के टीम अपन घरे के आंकड़ा जोन हारे के बा ओकरा में सुधार करी। जवाब दी जाए वीडियो के अंत में।